गईला बिगड़ी तोहार गरमी बढ़ल बा 40 डिग्री एसिया तो ठंडा करते बा का होता हो लागे कम कोनो हमसे गईला बिगड़ी तोहार गरमी बढ़ल बा 40 डिग्री काहे करेलू सवाल गाल टोते हुए बोला बुलबुल तन खुल के बताओ आगी के गोला जौन देह में सटाओ चलिए देबू का साड़ी ब्लैक बबला मुझ बवाइट चले उड़ावा जाओ साथ में फ्लाइट दिगो का हम बनी परेशान दुख ढोते हुए मतलब काहे नाच करेलू अच्छा सूखल जमीन किच काच करेलू हमरा मूड नहीं खे समझ ए जी मोरो फल जस भइले बेकार हो आसन बने कस होई चमत्कार हो ओहो तंग करेलू तू गलुआ के सोते हुए सुते दो ना मन बुता